बोलो शारदा मैया की जय। हाँ जी। देख, आज हमर लिए कितना बड़े सौभाग्य के बात हे। हाँ। आज माता रानी के आशीर्वाद से, माता रानी की कृपा से हाँ। ये संत समाज एकर दर्शन ल पाए बर बड़े बड़े देवी देवता मन तरसथे। हाँ। हमला माता के कृपा से ऐसे ही मिल गए हे। तो चित्रसेन, हाँ। पहली ते मोला ये बता, हाँ। ये कोन गांव हरे? त गांव ला नहीं जानत हे? ये तोला पूछत हों यार। हाँ, गांव तो मैं जानत हों यार। कोन गांव हे? एला कथे ग्राम भीठीडीह। एला कथे ग्राम? भीठीडीह। भीठीडीह? हाँ। अच्छा। यहाँ है माता जी के गुड़ी। यहाँ है माता जी के गुड़ी। माता जी के गुड़ी। माता जी के गुड़ी। दे मोर सारा, तोर बहिनी ल पहराओं चूरी। वाह! पागल कहीं के, मैं तोला गांव के नाव पूछत हों, मोर बहिनी के नाव पूछत हों रे? कहूँ तो जानत हस का, पढ़े हस नहीं? बड़ा ज्ञानी बरोबर गांव के नाव बता दे, भीठीडीह ऐसे कहिके। हाँ। अरे बैठे हे तेकर मन के नाव ल जानथा? काबर नहीं जानहूँ? ये मन ला हर महीना का कथे पेंशन देथों, मोर सोसाइटी ले चावल देथों, माटी तेल ह कंट्रोल हो गे। धिक्कार हे तोर जिंदगी ला। ते जानबे अतका जनरल ला? हो। हाँ, ले बता ते। हम अपन गुरु के कृपा से जानथन। ते सबो ल जानथस? हाँ जी। सबो ल जानथस, तो महूँ एक झन ला जानथों, वो खड़े हे तेला। वो कोन हे रे? वो तो डेढ़ सास के दूल्हा हे वो। वाह। अतका जनरल ला ते कैसे जानबे? हम जानथन, हमर गुरु के आशीर्वाद हे बाबू, तेकर कारण से जानथन। हाँ, तो ले ये संत समाज जो बैठे हे, हाँ। एला का नाम से पुकारे जाथे? का नाम से? एला गंगा के नाम से पुकारे जाथे। एला गंगा कथे? गंगा कथे। वाजिब बात है नंद कुमार, ये गंगा है। गंगा है। गंगा है, पतित पावनी गंगा गंगा है। गंगा में देखो कैसी कमल के फूल खिले हैं। कमल के फूल खिले हैं। कमल के फूल तो है। अच्छा। लेकिन मोर नजर में खोखमा नहीं दिखत हे रे। हट पागल कहीं के, कहाँ गंगा में जाके वहाँ खोखमा खोजथा? खोखमा ल काय बरी बनाबे? खोखमा से बीज उत्पत्ति होथे और बीज से सारा संसार सृष्टि होथे। चित्रसेन, हाँ। गंगा नाम माता। गंगा नाम? गंगा नाम माता। ते बैठे हे ते मन हा माता हे। माता। अउ जतके खड़े हे ते मन का पिसान पीसे के जांता हे। वाह। ये मन ला माता हे तो मतलब मैं हा जांता हे नहीं कहात मोर दादा। हाँ, तो वो का हे? हैं? का हे वो हा? दिन है तो रात है। ए, पेट है तो बीच में बोर्री है। वाह। धरती है तो आकाश है। ये ओठ है तो दांत है। भीतरी में ओकर भुलका में दो ऊपर वाला नाक है। हैं? ओकर ऊपर में दो भुलका वाला नाक है। नाक है। और इसमें निकलता है, उसको लमा के चाट देते हैं। मैं का बात करत हों, तो एकर गोठ ला सुन ले, वहाँ तो ते भागवत बोल ना। पढ़त हे। तो मोला कथे, तो मैं बोलथों, ते बोल ना। तो माता है तो ऐसे घुमाने वाला जांता नहीं है, माता है तो पीता है। पीता तो मताता है। अरे माता है तो पीता है, पीता तो, अरे माता है तो, तेरी की मेरी, का में भट्ठी में जाके पीता है और माता है और नशा के जोर में पूरा बस्ती को मताता है। वो दारू वाला बात मोर नहीं करत हों मोर दादा। त काला कहाथस? माता नाम महतारी। त का मैं भकवाऊं? एमन ला महतारी काबर कथन? मैं जानथों ओला। जानथा? जब 9 महीना ले दाई ल मैं पेट में रहेंव। दाई ले 9 महीना ले ते पेट में नहीं रहे ना, मैं पेट में नहीं रहेंव, हम दोनों वही दाई के पेट में रहे। ये मोर पहली भूलका ए दाई हो। वाह! हिंदी में बोलना है तो भूल गया बोल। हाँ। और छत्तीसगढ़ी में बोलना है तो भुला गए का। हाँ। और उड़िया में कहना है तो भूली गोली का। हाँ, तो ये मोर प्रथम भूल ए, माफ चाहत हूँ। वाजिबन है कि 9 महीना तक से हमर माँ के गर्भ में रहेन। गर्भ में रहेन। लेकिन एक बात मोला याद है। का बात याद है? 10वां महीना के 7 दिन के बाद दाई ल मैं हॉस्पिटल में जन्मे हूँ। दाई ल ते नहीं जनबे, वही महतारी हमला पैदा करिस। ये है दूसरा भूलका ए। हाँ? बार बार उसने बात बोलबे यार मोर करा। कैसे? भुला गए नहीं कहा जी? हाँ, दूसरा भूल ए दाई हो, 9 महीना के बाद हमर माँ हमला अपन पैदा करिस। पैदा करिस। पैदा करे के पहले हम कहाँ रहे? अंधकार में पड़े रहे। अंधकार में छिपे रहे। अच्छा। हाथ जोड़ के भगवान ला विनती करें। कैसे विनती करे? हे भगवान, तय हमला अंधकार से उजाला में ला दे। उजाला में ला दे। नंद कुमार। कैसे? लेकिन हमर विनती जो है भगवान के चरण तक नहीं पहुंचिस। तो का हो गए जी? मुसीबत खड़ा हो गई। कैसे मुसीबत? मैं अउ मोर माँ जाके डॉक्टर घर में 3 दिन ले कोशिश कर करके घेरियाए। ओही रे भाई। अउ सुंदर लगा के दाई ददा के आशीर्वाद, भगवान के आशीर्वाद से एकर मन के कोरा में खेले बर मौका खेले के मौका मिले हे। एक काम कर। कैसे? ददा भैया के कोरा में तैं खेल ले। ठीक हे। दाई मन के कोरा में खेलथंव। ठीक, ठीक। खेलत खेलत थक जाहूं तो वो दू झन दाई ला पियाहूं, वो घर जाहूं। वाह। दाई मन ला पियाबे? ते काहे पियाबे रे? स्तनपान कराना मतलब दूध पिलाना। माँ अपने बच्चे को दूध पिलाती है, तुम क्या पिलाओगे बे? हमर माँ हमला पिलाए हे। अच्छा। पिलाए हे, वो कहे हे। का बोले हे? बेटा मोर संस्कार ह तोला लगे। अच्छा। ऐसे वाणी बोलिए, बोलिए। मन की आपा खोए। औरन को शीतल करे और आपो शीतल होए। नंद कुमार। कैसे? जब ये रंगमंच में आगे हन, आगे हन। इही दाई ददा के कृपा से। हाँ, हाँ। हाँ, तो काला पीही जानथस? काला पिलाबे? एक शब्द रूपी हे, जे वाणी ला। अमृत रूपी वाणी। अब माँ बाप के श्रवण में पिलाबो, घर जाबो कहे मैं। अइसने कहाथस? हाँ, वैसे कहत हूँ। तो चल हाथ जोड़ ले। ले चल, हाथ जोड़े हंव। मैं जइसने बोलत हंव वइसने तहू ला बोलना हे। हाँ, ले चल। दाई हो। ए, मम्मा हो। मैं ह छत्तीसगढ़ी में गोठियाथंव, का ते काबर इंग्लिश में गोठियाथस यार? कौन इंग्लिश में गोठियाथे यार? दाई हो कथंव तो ददा हो नहीं कथे। मम्मा नहीं कहे का? मम्मा तो भी बोलथे अपन मन ला। मैं माँ, माँ कहत हूँ। अरे स्कूल वाला। ते दाई कह के एक बार बोले हस, मैं डबल बोले हंव, माँ, माँ। बहिनी हो। ए बहिना हो, मेछा वाला बहिना हो। ओ, इकरे बहिनी हर होही ना मेछा वाला। हाँ, मोरे बहिनी के मेछा हे जी, तोरो बहिनी के तो तीर तीर में भूरी भूरी उल्हात रहिस हे। संगवारी हो। ए संगवारा हो। आप मन तो सब देखतेच हो। हमन कुकुर सही भूकत हन तेला। आप मन तो सब देखतेच हो। नना गति हो के परसा बूटा में सुते रहेन। रात रे कैंची। का हे? अरे मोरो माँ बहन बइठे हे, दू शब्द महूं ल बोलत एकदम चक चक मारथा यार। हाँ, तो तोर मतलब हे मोर धार ला धोथरो कर दूं का? तोर धार ला धोथरो करे बर नी कहत हंव, थोड़ा संभाल के बोले कर, थोड़ा 2 मिनट चुप कर ना यार, ते महूं ल बोलन दे। कैसे चुप रही यार? ते न मोर बोलते तक के तोर आवाज ला बंद रखबे। ते ह मोर बटन ला दबाथस त चालू होथे। ते मोर बोलते तक के तोर आवाज ला बंद करके रखबे। आवाज बंद? हाँ। पगला आदमी हे। कैसे? आवाज बंद काकर होथे जानथस? पूछ ले। काकर होथे? आवाज बंद काकर होथे? काकर होथे? जब आदमी मर जाथे तेकर सदा के लिए आवाज ह बंद होथे। मैं आज जिंदा आदमी ल ते आवाज बंद कर दे कहाथस। हाँ। मैं ठीक हे, चार झन के सामने में एला बंद कर देत हूँ। अच्छा। लेकिन एला बंद नहीं करूँ, एला ते संभालबे। एला बंद कर दूँ, एमे बोलहूँ त ते मोला गारी देबे। अउ ये तो नहीं गोठिया, ये बोलही त ते थोड़े गारी देबे। तो तोला इच करा उधार बोलना हे। अरे, एती ल बंद करबे त ओती रास्ता नहीं खोजही ना। निकले बर रास्ता खोजथे। तोला ओती ले बोलना हे। आवाज ह, मैं नहीं कहत हूँ, मैं नहीं बोलूँ, वो निकले बर आवाज ह, एती नहीं बोलबे तो एती बोले के शुरू करथे। तोला ओती बोलना हे तो तुंहर देवता खोली में जाके नरियात रहबे। ए, ते हंते तंते मत गोठियाबे देवता खोली। संगवारी हो। संगवारा हो। आप मन तो सब देखतेच हो। हमर आँखी में चिपरा हे तेला। आप मन तो सब देखतेच हो, हमन निचट, निचट। लइका होथन चंदवा मुड़ के। कते दिन चंदवा मुड़ के लइका होगे काय? कतका सुंदर मैं हाथ जोड़ के अर्जी विनती करत हंव, अइते काय बीच बस्ती में आके लइका होथन कथा रे? त तुम लइका नहीं होता। तोला होना है तो तय हो और नंद कुमार नहीं होता। तेरे को मैं लइका हुआऊंगा। अरे। ले बढ़ा, बढ़ा, बढ़ा। बढ़ाओ नहीं, एती देख। कैसे? यहाँ कौन हे जानथस? कौन हे? मैं लइका नहीं हों कथस। यहाँ हमर माँ हे, बाप हे, हमला शिक्षा देने वाला गुरुजन मन बैठे हे। जबकि अपन कोरा में खिलाए बर लाए हे, त एकर मन के लइका होथन कि जानवर हो? होथन, होथन। हाँ, काबर होथन कहाथस? ते अभी झन हो, तोर छट्ठी होही तब होबे पाछू। अच्छा ठीक हे रे भैया, तोरे बात सही हे, मोरे गलती होगे। हाँ। लेकिन कथे का? हाँ। अरे जो बालक कछु अनचित करही, गुरु पितु मातु मौद मन भरही। बोलिए लखन सिया राम, श्री देवी की जय। ते ह ना कैसे करदार बे, भगवान जाने। संसार में उसने कोई रामायण वाला जय नहीं बोलात होही, तिसने जय बोलात हे। जानही तब तो जय बोलाही। सियावर रामचंद्र की जय कथे रे मोर ददा, रामचंद्र, श्रीदेवी, हेमा मालिनी, माधुरी दीक्षित, अइसे नहीं जोड़े जाय। तो ते श्रीदेवी ले कब ले जानथस रे? पर सात पीढ़ी ले तो टीवी वीडियो मोर नाती ह देख डारे। देखे तो हे। तो? जानस नहीं। कौन श्रीदेवी ल कहाथे? श्री यानी भगवती महालक्ष्मी देवी ले कथे। अच्छा। श्री यानी भगवती महालक्ष्मी देवी ले कथे। चल ठीक हे, लक्ष्मी माता ला श्रीदेवी बोले, ठीक बोले हा। हाँ। राम के भी तो जय बोलाए हा। राम कौन ला कथे रे बाबू? राम तो अनंत हे नंद कुमार। कैसे? चतुर्भुज शंख चक्र गदा तुम धारी, क्षीर समुद्र मथन करने वाले, लक्ष्मी कमलापति राजा जी को उत्पत्ति करने वाले, पार ब्रह्म परमेश्वर धरुआ को तारने वाले, प्रहलाद भक्त को मारने वाले, ग्राहक के मुख से गजेंद्र को तारने वाले, द्रुपद सुता की लाज बचाने वाले, उसी नारायण को राम कहते हैं। होबे, होबे, होबे रे। हमला भगवान दिही तो होबो, अउ तोला दिही तले ते नी होबे ऐसे। आज हमर कार्यक्रम कहाँ रहिसे? कहाँ रहिसे? कहाँ रहिसे? तोला मालूम नहीं हे? अरे मैं भुला जात हूँ यार। तो महू तो भुला गे हूँ। अरे रे, यहाँ रहिस हे यार। कहाँ रहिस? बरपेला डीह में रहिस हे। बरपेला डीह में रहिस ना। अरे बरपेला डीह ग्राम ले मोटर चढ़ के, मोटर चढ़ के। अउ ये भीथीडीह ग्राम म आएन जी। पिथोड़ा में पाकिट मारेन तो झलप में मार खाएन जी। उसने नहीं कहाथों मोर दादा, धन्य हमारे भाग संगी, ये दाई ददा के दर्शन पाएन जी। ये छत्तीसगढ़ी भाषा में, छत्तीसगढ़ के भैंसा ला नांगर फांदबो। छत्तीसगढ़ी भाषा में नाचा गम्मत करत हन। अक्खा बेईमानी करके बहिनी हो, गांव गांव में पेट ल भरत हन। गलती हमर होही तेकर बर पैया तुहर परत हन। ए दाई ददा अउ भाई बहिनी। जय हो। दाई ददा अउ भाई बहिनी। सब्बो ला ऑपरेशन। वाह! पागल कहीं के, का बोलत हों तेमे बीच में ऑपरेशन कथे रे। ज्यादा लोग लइका हो गिस होही तो जाके ऑपरेशन हो जाबे। अउ डॉक्टर नहीं मिलही त मोर करा आबे, महूं ऑपरेशन कर दूं। मैं नहीं जाऊं भैया, ते तो हंसिया था, कूदा था। दाई ददा अउ भाई बहिनी। कैसे हो गे? क्या बात रे कपटी। तोला कोन कहाथे बकठी कहिके? अउ ये लइका मन ला घलो सुनावत हन। पानी पीना बंद है, हमन बोरिंग बिगाड़े जावत हन। हल्ला गुल्ला झन करिहा संगवारी हो, हम सरस्वती में ध्यान लगावत हन। हल्ला गुल्ला झन करिहो दाई ददा हो, सरस्वती माँ के खेत में धान धनिया बोए बर जावत हन। तोला सरस्वती माता खेत मिलत हे धनिया बोए बर? सरस्वती माता भगवती है, ओकरे खेत में धान धनिया नहीं बोहूं, त का तोर नाक में नांगर खुसरही? अरे बाबू, अतका दूरिया ले आए हन, हमरे दाई ददा भाई बहिनी सब बैठे हैं चित्रसेन। हाँ। और हम दोनों भाई, हम ये आलतू फालतू बात ला, हम रात भर गोठियाते रबो तो गोठियातेच रबो। तेकर ले डसना डसाने कर सुतबो। यहाँ का सुते बर आए? त का गोठियाए बर आए हन? अगर जानत होबे तो रामायण है, महाभारत है, सुखसागर है, ऐसे बड़े बड़े पोथी पुराण है, ओकर बात बता, ताकि शरीर में जो अंधकार रूपी चिड़िया है वो उड़ के नष्ट हो जाए। राम नाम की लूट है। लूट है। राम नाम की लूट है। अच्छा। लूट सके तो लूट। ओहो। आधा रात के मंद ला पी के छेतका होके सूत। राम नाम में मन नहीं लागे, फिल्मी वीडियो में मन जाथे। अच्छा। हीरो हीरोइन के डांड में नंद कुमार गजब मजा आथे। मंदवा बिचारा मंद पी के रोड के किनारे सूते रहिथे। कुकुर बिचारा इंग्लिश दारू मंदवा के मुंह में रिकोथे। नान नान छोकरी मन गुड़ाखुर धर के बुले, मुंह में दबाए बिना बाहिर नहीं तो खुले। बाप मरे तो बेटा हंसे, बाप मरे त बेटा हंसे, बंधु मरे सो भाई। अपन माँ ला बेटा त्यागे, गुरु त्यागे सुख पाई। लखन सिया रामचंद्र ला बोझ के निकाल दो। तेरी की मेरी दिमाग खराब करथा, पागल, पागल कहीं के, दिमाग खराब करथा। ते हा कोन ला मारथस रे, बिन सोचे समझे? जे गलती करथे ते मार खाथे। का? जे गलती करथे ते मार खाथे। देखो दाई ददा हो, जे गलती करथे ते मार खाथे कथे, ए हा गलती करे। अउ मारे हे कोन ला? ए निर्दोष ला मारे हे। त नंद कुमार, कैसे? गलती तो ए ह करिस, हाँ। त एला काबर मारथस? मारना हे तो एला मार पड़ाक ले, त ए ह बंद होही। अउ एला मारथस रे, एला मारबे तले बंद होने वाला नहीं। वो तो टाइम में ओकर बेचारा हाजिर रथे। मैं जो बात बोले तेला छोटे से लेकर के बड़े तक सब समझ गए हैं। तो मैं तो नहीं समझे हूँ। तुम क्या समझोगे रे गधे की औलाद? ए, चल तो बोल, का बोले? धर्म की ध्वजा लहरावत है। जय हो, जय हो, जय हो। पवन चलेगा आकाश। धरती ले सुंदर गंगा बहत हवे, धरती ले सुंदर गंगा बहत हवे। धर्म के खंभा स्थापन है, धर्म के खंभा स्थापन है, ए पापी होवत हावे नाश, धरती ले सुंदर गंगा बहत। अरे गीत गोविंद तो बढ़िया गाथा बाबू, हाँ। लेकिन चौपाई कैसे उल्टा पुल्टा बोलथा यार? उल्टा? उल्टा उल्टा सब शब्द बोलथस तें। उल्टा में तो सब चीज भरे हे। काय उल्टा में भरे रही यार? उल्टा नाम जपे जग जाना, वाल्मीकि भय ब्रह्म समाना। हाँ, वइसने चौपाई तो सुने हों, लेकिन तोर शब्द उल्टा बोलथस ना, पसंद नइ आय मोला। तें मोला ये बता। कइसे? रामायण गाय ल जाथस ना? जाथन। वहाँ का बजाथे? मंजीरा। मंजीरा बजाथे। अइसे सब बजथे। हो। मंजीरा बजथे नहीं? हो। तो मंजीरा ला तें ह तीन बार कहि देख। मंजीरा कहिके? हाँ, मंजीरा, मंजीरा कहि देख। मजीरा, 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 मजीरा। ये तो भगवान के नाम आ गे। भगवान के नाम आ गे ना? हाँ, हाँ। वइसे उल्टा नाम जपे जग जाना, वाल्मीकि भय ब्रह्म समाना। बाप मरे त बेटा हाँसे, बंधु मरे तो भाई। अपन माँ ला बेटा त्यागे, गुरु त्यागे सुख पाई, लखन सिया रामचंद्र। बाद में भगवान के जय बोलाबे, पहिली चौपाई के अर्थ बता। बाप मरे त बेटा हाँसे। काकर बात हे? भक्त प्रहलाद के बात हे। भक्त प्रहलाद के बात। हिरण्यकश्यप के बात हे। कइसे होइस? हिरण्यकश्यप अत्याचार करिस, भगवान नरसिंह अवतार लेके मार दिस। मार दिस। भक्त प्रहलाद जो हे भगवान के गोद में आ गे। गोद में आ गे। शीघ्र भक्त प्रहलाद हंसे। कइसे हंसिस? मोर बाप ह पापी हे, भगवान के हाथ से मर के तर गे। तर गे। मैं ओकर गोद में हों कहे गदगदा के हंसे। बंधु मरे तो भाई। राजा रावण ला रामचंद्र भगवान मार दिस, विभीषण जो हे भगवान के शरणागत में आ गे। शरण में आ गे। आ गे ना? हाँ। वो भी गदगदा के हंसे, पापी मर के तर गे, मैं भगवान के गोद में। लेकिन अपन माता ला बेटा त्यागे कथे, कोन बेटा अपन माता ला त्यागिस? भरत जो हे माता कैकई ला त्याग दिस, भगवान के चंदन खंड़वा लेके, वो भी गदगदा के हंसे, मैं भगवान के लेकिन गुरु बिना तो ना ज्ञान मिले ना मोक्ष मिले, अपन गुरु ला कोन त्यागिस? राजा बलि जो हे राक्षस गुरु शुक्राचार्य ला त्याग दिस अउ पताल लोक में बामन भगवान के पूजा करिस, यही बात ला बोले हुए हे। अउ जय कइसे बोलथस बाबू? कइसे? हाँ, यहू करा रामायणिक भाई बहिनी मन बइठे हे। हाँ। सियावर रामचंद्र की जय कथे तेला जानथों। हाँ। अउ तें कइसे रामचंद्र ला बोज के निकाल दो कथे, कते देश में कथे रे? लखन सिया रामचंद्र ला। लखन सिया रामचंद्र ला कहाँ, हृदय में? ला, ये में। अच्छा, और? पाप रूपी बोझ निकाल दे। तो पाप रूपी बोझ का हे? अरे, सब छोटे से बड़े जानथे यार, काम, क्रोध, मोह, लोभ, दंभ, घमंड, ऐसे ऐसे तो पाप रूपी हे। चल, चल, भगवान के भजन होन दे थोड़ा। हेलो फरवाई, आप हैं श्रीमान भरत। हीरा भखे, नीलकंठ हीरा भखे, मुख विराजे राम। अरे नाम ही तो सार है, और दर्शन से क्या काम। संगवारी, ये दुनिया में मात्र राम नाम ही सार है, बाकी सब बेकार है। आओ सब मिलके भगवान के भजन कर लेथन। जय हो। काचा माटी के तमूरा बने हे। तोर काया के बने हे तार। काचा माटी के तमूरा बने हे। तोर काया के बने हे तार। जादा झन करबे गरब गुमान, गच लोइहा काया। जादा झन करबे गरब गुमान, गच लोइहा काया। काचा माटी के तमूरा बने हे। तोर काया के बने हे तार। काचा माटी के तमूरा बने हे। तोर काया के बने हे तार। जादा झन करबे गरब गुमान, गच लोइहा काया। तोर चोला हे माटी समान, गच लोइहा काया। माटी के ओढ़ना, माटी के दसना, माटी मा मिल जाही। माटी मा मिल जाही रे संगी, माटी मा मिल जाही। कर ले भजन तैं हरि के रे संगी, ये चोला छूट जाही। ये चोला छूट जाही रे संगी, ये चोला छूट जाही। माटी के ओढ़ना, माटी के दसना, माटी मा मिल जाही। कर ले भजन तैं हरि के रे संगी, ये चोला छूट जाही। नइये कोनो तोर हितवा मितान, गच लोइहा काया। तोर चोला हे माटी समान, गच लोइहा काया रे। पांच रतन के पिंजरा बने हे, सब में राम के माया। सब में राम के माया रे संगी, सब में राम के माया। एक पवन और एक है पानी, एक सिरजथे काया। एक सिरजथे काया रे संगी, एक सिरजथे काया। पांच रतन के पिंजरा बने हे, सब में राम के माया। एक पवन और एक है पानी, एक सिरजथे काया। नइये कोनो तोर हितवा मितान, गच लोइहा काया। तोर चोला हे माटी समान, गच लोइहा काया ले। काचा माटी के तमूरा बने हे, काया के बने हे तार। काचा माटी के तमूरा बने, तोर काया के बने हे तार। मर जाबे माटी मा जाबे, मर जाबे माटी मा जाबे, और मसानगंज के बांटा ए, अउ बेटा ह तोला आगी धराही, बस ओतकेच दिन के नाता ए। अरे हाड़ जरे तोर बन कस लकड़ी, अउ ये केस जरे बन घासा जी। तोर घर के तिरिया तीन दिन रोवय, तोर बहिनी रोवय छै मासा जी। जिनगी भर के मया पिरित ला, अजी पल भर मा जी तोड़ दिही। अउ मांग के सेंदुर हाथ के चूड़ी, घठोंडा मा लेके फोर दिही। अइसे अइसे जिंदगी के कहानी हे भइया, तेकर सेती कथंव का? कइसे? नइये कोनो तोर हितवा मितान, ये तोर चोला हे माटी समान। बढ़ा गे, गच लोइहा काया। जय हो। चल बलाना जी, चले आओ बिचारी, चले आ भाई, चले। जय हो, जय हो, जय हो। नारी के महिमा। अच्छा। ल कतक बखानंव। नारी हवे देवी अवतार। आहा। नारी हवे देवी अवतार। नारी हवे देवी अवतार। लहरा रे, लहरा रे, लहरा रे। ओहो भाई। नारी हवे देवी अवतार। नारी हवे देवी अवतार। नारी हावे देवी अवतार। ए नारी हावे देवी अवतार वो भाई। नारी हे देवी अवतार। अच्छा। अरे नारी हे देवी अवतार वो भाई। नारी हे देवी अवतार वो भाई, नारी हे देवी अवतार। क्या बात रे। ए, ये का चरित्र हे दाई? ए दुर्गा माता के चरित्र हे भाई, दशहरा चरित्र हे। सुन ना, आ मेरी बाहों में। का? कहा तो? चल हट। हटो नहीं, हटो नहीं, आ मेरी बाहों में। तेवर दिखाना छोड़ दे, दिल को दिल से जोड़ ले, दिल को जलाना छोड़ दे। जवानी चले गे, फेर एकर बेईमानी नहीं गिस। यकीन कर मेरी मोहब्बत पे। क्यों? यकीन कर मेरी मोहब्बत पे, खुशहाल कर दूंगा, तेरी चाहत की जिंदगी में मालो माल भर दूंगा। सफेद साड़ी में जब तुम लाल बिंदी लगाती हो। क्या बोले? सफेद साड़ी में जब तुम लाल बिंदी लगाती हो, कसम से एम्बुलेंस नजर आती हो। अरे वो घायलों को ले जाती है और तुम घायल करके जाती हो। सुनो भाई, मैं तुम्हें अपनी निगाहों से ओझल कभी होने नहीं दूंगा। सच? सच कहता हूँ, मैं तुम्हें अपनी निगाहों से ओझल कभी होने नहीं दूंगा। तुम्हें इतना प्यार दूंगा, रात को सोने नहीं दूंगा। मेरे ख्वाबों में आए तो रंगीन शाम हो जाए। वो क्यों? मेरे ख्वाबों में आए तो रंगीन शाम हो जाए। नाराज मत होना भाई, थोड़ी सी तू मुस्कुरा देना तो मेरा काम हो जाए। ए कंवारी मोटियारी, अच्छा? तू कर ले चिन्हारी, तै मारे जवानी के जोर। अरे मन मोर मोहा गे अउ दिल ललचा गे, चेहरा गजब के हे तोर, चेहरा गजब के हे तोर। आगे। अल्लाह। तोर रेंगे मा मोर छाती रच रचाथे। छाती घलो रच रचाथे। तोर सुरता हा सोत नींद ला धक्का मार के जगाथे। हम है कंवरा, हम है कंवरा, चल जाबो रायपुर के ओर है। अरे मन मोर मोहा गे, अउ दिल ललचा गे, चेहरा गजब के हे तोर, चेहरा गजब के हे। तेरे इश्क में पागल। ते मोर कर सब करबे त करबे, देवता होता छुपे के नाटक नहीं करबे, बता देत हूँ। ये दाई, ये दाई, हाय। काय पिराथे दोनों? मैं नहीं सकों दाई, मैं नहीं सकों दाई, मैं नहीं सकों दाई। ते सकना बाई, ते सकना बाई। ते सकबे नंद कुमार? नो। हे भगवान, मैं कहाँ कहाँ आगे बहिनी, मैं कहाँ कहाँ आगे या? देखा तेकर मन के असगुन ला, सुना तेकर मन के गोठ ला। ऐसे ऐसे लावारिस लड़का मन हाय आजकल गली खोल में कतकोन गिंजरत रथे बहिनी, कतकोन गिंजरत रथे। आ हमर सही भोली भाली लड़की ल कहीं देख डरही ना, तब आप गोटी मारथे, इशारा मारथे, ओकर मुंह में आगी लगे ते मन। तोला कहाथे, मोला नहीं कहा है। हाँ, काबर मैं गलती करे हों ना? देखा तो बहिनी हो, मैं एक अकेली नारी प्राणी के जात है, अउ ये मन दू झन हे दाई, गौकिन। हमन ला दू झन कथे जी। हमर कतका परिवार है बता दे। बाई, हमन ला दू झन कथे। यहाँ दसरहा चलत हे, छे सात झन घूमत रथन। वो तो देख, हमर परिवार कैसे कवाली गात हे तेला। उही परिवार के हरव। मैं नहीं हों, ये हरे बपरा। कस गा, सुन तो गा। काय? तोला मैं पूछथों। हाँ। तोला लाज शरम एको कनी लागथे कि नहीं लागे गा? कतका बेर भाई? तोर मरे के बेर। ये पगली मोला पगला बनाहूं कथे, मैं पगला नहीं बनों। अरे, मरे के टाइम में कोन ला लाज शरम लागथे? मरे के टाइम में लाज शरम लागतिस त ओकर होश रहतिस। त पांच अमृत पियाथे पांच देवता हा, तोला ढकम ढकम नहीं पी देतिस, बांचहूं कहिके। मरे के टाइम में लाज शरम नहीं रहे भाई, अउ कुछ बोलना हे त बोल। तोला का बोलबो? कस गा? ये तोर का रिश्ता हे गा? तोर का नाता हे? ते ह काय रिश्ता हे कथा, एकर चाल ला देख के गांव के सियान मन एला साला डामर ढीले। हाँ हो, एकर पाछू में जटकबे कहिके। एला काय रिश्ता हे कथा, जबरदस्ती आके जयराम भैया, जयराम भैया, 18 घाव कथे। कल्लई लागथे त एक आध घाव जयराम भाई कहि देथों। हाँ, कल्लई लागथे, तहने को जयराम कथे, नहीं तो सुत उठ के लगातार भांटो कथे। एकर असगुन ला देखत हों ना, त मोर एड़ी के नीचे तरवा में चक जो। का बोलिस बता? पानी का कट डरते असन लागत हे। का बोलिस बता? ये कतका पैसा वाला हे, कतका संपत्ति वाला हे, जैसे मैं स्टेज में हबरा नहीं पात हों, मोला पैसा देखात, मोला नोट देखात, मोला तोला पैसा देखात रहिस हे? हाँ तो? ठीक बताए। कैसे? काय? गांव के माई लोगन मन रास्ता में चलत रथे, ओला ते पैसा देखात हे? हाँ जी, हम देखाएन जी। का सोच के दिखाए? क्या? ते का सोच के कथा? अब पिथौरा में उतरे रहेन अउ नाश्ता करे बर, अउ एक ठो नोट परे रहिस हे ओकरा लाल वाला। वो रोड के नीचे में फेंकाए रहिस तेला कथे? फेंकाए नहीं रहे, पड़े रहिस हे। हाँ, तो कैसे होइस? ओला मैं चप ले धरे हूँ, अउ दुकान में गेंव, "दे भैया, का कथे, बिस्किट दे," ऐसे केहेंव, "10 रुपया के," केहेंव। दे दिस, मैं वो बिस्किट ला खोल डारेंव, एक ठन ला खा देंव। वो नोट ला देखथे, अब आते हुए ती कथे, "चिल्लर दूहूं," किहिस, तड़ाक ले दिस। अरे पागल, वो रोड काबर दिस? काबर दिस? मैं पढ़े लिखे के कमजोर हूँ, पहचान नहीं सकेंव, तेकर सेती तमाचा खाएंव। आज पढ़े लिखे रहतेंव ना, तो तमाचा नहीं खातेंव। तो एला अभी जैसे निकले हों, वो बक्स खड़े हे, तेकर पाछू में पाए हों मैं एला। बक्स के पीछे में पाए हों मैं। फेर पागे? फेर पागे कथे। मैं ओकर कोशिश में रथों रे, पाए के। साला, ये हम कमा कमा के मरत हन, तेला नहीं मिलत। कैसे मिलही? तुम्हर आँखी ह ऊपर में रथे ते ह। नीचे देख, कतक गड्ढा हे तेला, ऐसे बरोबर देख, कतक चौड़ा हे तेला। काय बोले बता? मैं हा ओला कहीं नहीं बोलूंगा। पैसा देखाहूं तो गांव वाला दाई ददा मन मोला मरते दम तक मारही। हाँ, हाँ। ओला पूछे हूं गा, एक जगह एक तमाचा मार खाए हूं, तेकर ले बाई ला पूछ लेथे, यहू ला पाए। डुप्लीकेट ला नोट ला लेके दुकान जाबे त मार नहीं खाबे। तो पूछे भाई। कैसे पूछे बता? ले, कैसे पूछे कथे? ए, पूछथे तइसने पूछे, बाई। हाँ? ए बाई। हाँ? चलत हे कि नहीं चलत हे? बाई, चलत हे कि नहीं चलत हे? त बाई ह चिटपुट नहीं करिस नंद कुमार, त मैं समझ गेंव। ते काय समझे? धोखा खा गेंव, एकरो कंपनी ह बंद होही। अरे कंपनी वाला, ले जाके बोल, ले जाके समझा। अभी आके मोर चरण में गिर के क्षमा के भीख मांगहू ना, तब तो तुम दोनों क्षमा के भीख दे दूं, नहीं तो ऐसे सराप दूं कि जा सुअर बन जा, कहिके सुअर बन जा, मतलब सूरा। का हमर सती में सती तो मामूली समझ मैं तो कहीं गलती नहीं करे, मोला काबर गुर्री गुर्री देखथव? कैसे बनत हे? बनत हे तो मिला ना, नावा खाबो। अरे वो तो सराप दूं कथे रे। तो ते पी ना, तोर उछारे ले तो केटली में फेंकथों। अरे वो सती नारी। सती नारी हे? हो। अरे एकरे घर में 12 बजे रात के राजा इंद्र ह पेले रिहिस होही। अरे दोनों के दोनों सूरा बना दूं कथे। का कथे? दोनों के दोनों ला सूरा बना दूं कथे। तो ते काबर डरात हस, तो मजा मार देबो। दोनों कोई सूरा बनाबो तो गांव वाला ला सेप्टिक बनाए नहीं लागही। वाह, त ते बन ना एके झन। पूरा तरिया पार ला, तीरे तीर ला चक्कम कर देबो। खा पी के बीच रोड में सुते रहबो। कोन काकर बाप के ताकत हमला हुदरही? ओ हरेली तिहार के दिन तो तोर बाप नहीं बांचस। त का होगे? हैं? का होगे? चल क्षमा मांग जा। ओकर पास में का हे पता हे? का होगे? ओकर पास में अग्नि हे। अरे, तो ओला पहले नहीं बताते? हैं? डरपोक कहीं के। मोला डरपोक कथे। अरे मैं पानी ले नहीं डराऊं ना, आंधी ले नहीं डराऊं ना, तूफान ले नहीं डराऊं, अग्नि ले ज्यादा डराथों। काबर डराथों? काबर डराथों? अग्नि हा राजा रावण के लंका ला एक क्षण में नष्ट कर दिस। राख कर दिस। ए, अब मोर तो नानकुन लंका हे बचा ही। चुप! कते कर रावण के बड़ रोट लंका रही तो तोर नानुक लंका हे रे। नाप तो फीट में, 5 फीट घलो नहीं हों मैं। 3 फुटिया। शरीर अने संसार। ऐसे सही बात हे, रावण के लंका से भी अमूल्य चीज हे। ठीक हे, मैं ते एक बैठ, मैं माफी मांगे जा। ले, ठीक हे, चल, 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 चल। हेलो फरमाइश। काश खुशियों की एक दुकान होती, जिसमें हमारी भी पहचान होती, हम खरीद लेते उसको, चाहे उसकी कीमत हमारी जान होती। आप हैं सम्माननीय श्रीमान राजवीर किराना, प्रोफेसर राजवीर निषाद, आपकी तरफ से 101 रुपए की सादर सप्रेम भेंट। और आप हैं श्री गजेंद्र ट्रेडर्स भीथीडीह एवं राधा रानी लेडीज टेलर्स पिथौरा, आपकी तरफ से भी 101 रुपए। और आप हैं सम्माननीय श्री संतोष यादव जी के। एती ओती, अरे चारों रहती इधर उधर और नीचे ऊपर, मोर चारों खुंट होगे अंधियार, मोर जोड़ी गंवा गे अधिरा, ये बैरी लेके भागे। जोड़ी गंवा गे अधिरा, बिलैया बैरी लेके भागे। ओहो। मैं का कर डारेंव जोड़ी, मैं का कर डारेंव धनी, ते घर में रहस राजा, दरवाजा में बैठे रहस जोड़ी, तोर छोड़े ले मोला खुला हवा पावत हे धनी। आहा। हे भगवान, कोनो मई लोगन के रोए के आवाज असन लागथे दई। या 1:30-2 बजे के रात हे, एला का दुख पर गे, का तकलीफ पर गे, नहीं? कथे बहिनी हो कि मई लोगन के दर्द ल मई लोगन जानथे। जाके एक नजर नहीं देखथों, एक भाखा नहीं पूछथों, त मोर सही चंडालिन ए संसार में कोनो नहीं होही। का दुख पर गे बहिनी ला, जाके एक नजर देख लेथों मैं। मैं का कर डारेंव जोड़ी। का होगे बहिनी, काबर रोवत हस या? का कर डारेंव जोड़ी। हाँ, चुप, चुप, मत रो। मैं का कर डारेंव धनी। चुप ना यार, करई लागथे यार, मत रो बहिनी। ते आधा रात के आवस राजा। अरे। मोला हुदर के उठावस जोड़ी। अजीब के मई लोगन दई, त वह आधा रात के त तोला काबर हुदर के उठाय या? हमर घर के हा राइस मिल में चाउर बोरा बोहय या। अई हेमाल हरय। बेरा कुबेरा आय। हाँ, हाँ। थक गे हों, खाना दे कहिके। हाँ। अउ वही माया ह मोला अरे चुप, चुप, मत रो, मत रो। हाँ। मैं का कर डारेंव जोड़ी, मैं का कर डारेंव धनी, मैं भाठा कती जाऊं राजा, तै छाता धर के खड़े रहस जोड़ी। दई, त तेहा भाठा कती जास त वो काबर छाता धर के खड़े रहय या? एला घाम झन पाय। कतका पन मयारू। अउ ओही माया ह मोला गजब सतावत हे धनी। अरे चुप, चुप, चुप। मोला सतावत हे जोड़ी। मोला भूख लागत हे जोड़ी। तोर जवानी के चिरहा चड्डा ह सुरता। संसार में मई लोगन होही बहिनी हो, अइसने दुख ला कोनो सुरता करके नी रोवत होही। हैं? ले, कथे वहा जवानी के चिरहा। हाँसबे नहीं, हाँ। हाँसे के लिए ते रोबे गाबे त हाँसे नहीं, त रोवासी हे। समय आहे हाँसे के। हाँसहू नहीं। हाँसबो नहीं। हैं? मैं हा एक ठन कहत हूँ। हाँ। भीतरीडीह में नाच होवत हे। होवत हे। रोशनी वाला। चल देखा के नानबे कहीं, गलती के हे। बने बात ला बोले ते ह। त काय कहिस जानथस? का कहिस? साइकिल ला खड़ा कर दिस। हाँ। नहीं जावन करिस। अच्छा। नहीं जावन करिस ना। हाँ। ओतकेच में ओकर हवा में मैं ओकर साइकिल के कैरियर में झम ले बैठ गेंव। अतका हवा? हाँ, बाबा। बस्ती के मन ह ओकर तीर में नहीं जाए, ओकर हवा के देखे। वो तो उटपुटान हवा हे वो। आई। त जैसे ओकर कैरियर में बैठे ना, हाँ। रब ले मोर हिंडी ला धर लिस। बहिनी, हाँ? साइकिल के हिंडी ला धरिस होही, मोर हिंडी ला। हाँ, कथा। साइकिल के हिंडी ला धरिस अउ सरसर सरसर चलात लेगिस। हाँ। खड़े रह किहिस, अउ भट्ठी में जाके मंदरस अउ घी ला पी लिस। ले, त कोते भट्ठी में मंदरस अउ घी मिलथे? पियोइया जाने। तोला झूठ बोलिस या तोर पास में। कैसे किहिस? समझे? भट्ठी में मंद अउ दारू ह मिलथे। मंद ले पी लिस। हाँ। अउ आगे झम ले। हाँ। अब कैसे आगे, अउ ऐसे पकड़त हे, ऐसे साइकिल ला। साइकिल ला। त मैं कहेंव, हाँ, हाँ। दू झन हावन रात के समय, हाँ। अउ ते हा मंद पी के आगे। हाँ, चुप रह, नहीं लागे के। भाई। अब बैठे रे, फेर गाड़ी में बैठ गए, हाँ। साइकिल में। हाँ। झुम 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 नशा ह चढ़त रहा। अब मेन रोड ला छोड़ के ओलकी कोलकी में दतात। नशा होइस तहाने। ओकर साइकिल के हिंडी ला अंते तंते भागत हे। आई। त मैं कहत, "बने चला ना, चलात तो हों कि।" हाँ। परिस सपेटा रेती के रचाक रे गिरा दिस मोला। रोगहा। बने कहत हस? हाँ। हाँ, कथस घलोक। कैसे कहना रहिसे? अपन पति परमेश्वर हे, अपन इष्ट देवता के बारे में ऐसे घटिया शब्द नहीं बोले। तो मैं तो सती नारी हूँ ना दीदी। वाह, त कथे सती नारी ह रोगहा कथे। ओ मन नहीं कहा, मैं शुरू करे हूँ। अउ गिरे हालत में हूँ, मैं गिरे हालत में हूँ, मोला उठातिस नहीं। उठाना चाहिए भाई। बेशरम के भूतका चल दिस। आई? काबर गिस जानथस? काबर? या लंबा के गोजा टोर लिस। बेसरम गोजा टोरे बा। त मैं कहाथों डारा टोरे हे बेसरम तो माछी खेदे बर होही कही। हाँ, कइसे करिस? कहाँ पाबे? सरसर ले डारा ला सुरल दिस। अई, जम्मो डारा ला सुलर दिस। जम्मो ला नहीं, टिप के दू ठन ला छोड़ दिस। अब अइसे घुमा लिस। हाँ। अब कइसे करिस जानथस? कइसे करिस? पड़ाक, पड़ाक, पड़ाक। मार, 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 तीन टुकड़ा होगे गोजा ह। हाँ। छोटकन बाचिस तेला दतवन कर ले। अई, अतका पन तोला मार परे हे। अउ छोड़ के भाग गे। तेकरे सेती रोवत हस बहिनी। अतका पन तोला मार परे हे, तोर शरीर में तो लोर के मारे ठिकाना नहीं होही, हाँ? लोर? हाँ। मोर शरीर में लोर नहीं परे, मैं तो कंक्रीट में ढलाए हूँ। ले, मैं का रोड कहात हूँ? हाँ? लोर कहात हूँ, या देखा, देखा तोर जखम ला। मैं नहीं देखा हूँ दवाई भाई। पकड़े हन, लगा देबो तोला आराम मिल तोर दर्द। तोर का पिसिनी में नमक ला घलो रेत देबे। ये दे बहिनी, ते माई लोगन, हम माई लोगन, लजाबो शरमाबो, दुख पीरा दूर थोरे होही। देखबे? हाव। देखहूँ का, तो काबर? ले। देख ले। तोला लाज शरम कुछु लागथे का? हैं? अतका सुंदर कपड़ा पहने, साड़ी पहन के गली गली घूमत हस, शरमा या सरली। काबर भड़भड़ाथस बाई? भड़भड़ावों नहीं, हमर जीव जली का। तोर जी जलत हे? तो घी लगाने वाला तो मैं हूँ। वाह, घी लगाथस तें। मलहम लगा दूँ। का होगे? ओकर चाल ला देखत हस? कइसे? वो साड़ी ला पहिन ले भैया, या मोर कर ढोंगही चाल चले आय। लबरा नहीं त। हैं? छोटे बुद्धि के। का होगे? अंधवा बुद्धि के। अरे पगली करे हो। हैं? ते पगला हस। मस्त चूड़ीदार पैजामा पहने हस अउ लुगरा पहन के घूमथस रे। बे। हाँ, नहीं, मैं हरों। मोर जिंदगी में लुगरा नहीं पहिने हंव मैं। तो कोन पहिनिस? ते नहीं पहने? नहीं पहिने हंव। मैं पहने हंव। गुस्सा लागथे ना वो। लागना से का, कइसे नहीं लागही? देख ना, रिस लागथे। लुगरा ला पहिने त पहिने हे। हाँ। मोर कर आके वहाँ भेंट लागत हे। कस रे? घर में रोते गाते नहीं, लुगरा पहन के माई लोगन सन भेंट लागे। कइसे? ओकर सन, ओकरे सन में? हाँ। तोर जान न पहचान, ओकर सन में काबर भेंट लागहूँ रे? ते नहीं लागे? हाँ। मैं लागेंव। रिस लागथे ना वो। अतका पन तोर अंदर रिस भरा हे। देख ना, नहीं कथे वो। गलती वो करे हे, ते ओकर गलती के इल्जाम ते का अपन सर लेथस ते ह। सहे नहीं सकाय ना भाई। सही बात बोलत भैया। हाँ। भेंट लागत लागे, भेंट लागत लागे, वहाँ पोटारे दो कहा हा। लुगड़ा पहने बने करे, भेंट लागे बने करे, पोटार घलो दे रे। हैं? माँ कसम नहीं पोटारे हंव। ते नहीं पोटारे? हाँ। मैं पोटारे हंव। रिस लागथे ना वो। सुन ना भैया। हाँ। पोटारे तो पोटारे, हाँ। ओतका ले मैं बर्दाश्त कर लेती हूँ। हाँ। पोटार ले सरी टमड़े दो कहा। ए दाई। लुगड़ा पहने बने करे, भेंट लागे बने करे, पोटारे बने करे, टमड़ घलो दे। हाँ? कइसे? नहीं टमड़ा बे। मैं टमड़ा। तेरी की मेरी, मैं भेंट नहीं लागे तो मैं भेंट लागे, मैं नहीं पोटारे तो मैं पोटारे। तोला मैं माफी मांगे भेजे तो कहाँ गे रे? कहाँ गे, कहे रहे ते? तो ते का कहे रहे ओला? काय कहे हो, सती नारी, ओकर पास में अग्नि हे कहे। तो आगी ला कोन नहीं डराय संसार ह? लुगड़ा हम पहने। सारी करस्तानी ते करे, मार मैं खाएंव। हाँ। अउ का का करे? या, का का करे? लुगड़ा पहने, भेंट लागे। सुनत हस भाई? अउ टमड़ाव नहीं जी, ओकर अग्नि ला पता लगाव रे भैया। अग्नि ला पता लगा गे हे, पागल मूर्ख कहीं के। हाँ? अरे वो सती नारी, ओकर जुबान अग्नि के समान तेज हे, ओकर साथे मत लाग, नहीं तो जल के भस्म हो जाबे कहे। अच्छा। टमड़ाथे वहां जाके। मुंह डहा ले निकलथे ओकर अग्नि, हाँ। चल ठीक हे। ए बाई, हाथ जोड़ के माफी मांगत हंव, मोला क्षमा कर दे सुरसा। ए, अगर उल्टा सीधा बोले ना, जबान खींच के रख दूंगा, बता देता हूँ। कैसे? राक्षसी नाम सुरसा। हाँ जी, समझे? काला कथे? सुरसा राक्षसीन के नाम हे यार। पागल हस ते ह। तो? तो दोनों कोई पागल पगली हो। सुरसा कहा? सुरसा, सु याने सुंदर अउ रसा याने मदरस के समान बोलने वाली बाई, मोला माफ कर दे कथंव। ए बाई मोर। तो दिमाग ला का होगे गा? कैसे? तोर बाई हंव मैं, बाई मोर कहा? हे राम, गलती का करे? तोरे। तो बाई मोर, आघू का कहूँ तेला जान। हाँ, तो ओला साले नहीं बोलते? साले कैसे होही? अच्छा, बोल तो का बोलना चाहता देख। ओकर टाइम में तो होही। चल बोल ना। बाई मोर, गलती होगे, एकर लिए हाथ जोड़ के, ठीक। शीश नवा के मैं बात कहूँ, मानबे? तोला अपन गलती के एहसास होगे ना? बिल्कुल। हाँ, चल मानहूँ मैं। सच कहा था? I love you. थाना में लेके तोर हाथ में हथकड़ी नहीं पहना तो महूँ बाप के बेटी नहीं चलाए दिया। तोला। घर जा रे। कोर्ट में लेगहूँ तोला। हमन थाना जात हन, कोर्ट मैरिज करबो तहन लाबो। तोला सरकरा नहीं लागे। तो कहानी तो कोर्ट मैरिज करे जाते। सुनत हस एकर गोठ ला? कैसे, कतका शिक्षित आदमी, कतका पढ़ंता है, मोर करा इंग्लिश में बात करत। तहूँ ह तो ओकर गच्ची पकड़ के गली गली घुमात हा। काय गलती करिस त मोला बताना चाहिए ना। मोला सुनत नहीं। काय बोलिस तोला? मोर करा के भाई, I love you, I love you, ऐसे कथे मोला। वो तोला? त? अउ ते ह मोला? चल हट। कते दिन ले इंग्लिश सीखे रे पढ़ंता? ते का जानबे रे भकवा, मोर गांव के छोटे छोटे लइका मन इंग्लिश मीडियम पढ़त। लव इंग्लिश वर्ड है, मालूम? हाँ, जानत हूँ। जैसे हिंदी में कहते हैं प्यार। इंग्लिश में का बोलते हैं? लव। हिंदी में? हिंदी में प्यार। छत्तीसगढ़ी में? माया। ओड़िया में? ओड़िया में ମୁଁ ତୋତେ ଚାହୁଁଛି, ଭଲ ପାଉଛି कहते। इंग्लिश में लव, हिंदी में प्यार, छत्तीसगढ़ी में माया दुलार और ओड़िया भाषा में ମୁଁ ତୋତେ ଚାହୁଁଛି, ଭଲ ପାଉଛି कहते। ते गांव के बाई है। गांव के? मैं गांव के लड़का। हाँ। गलती कर डारे हूँ, हाथ जोड़े, शीश नवाए। अच्छा। है, लव मतलब प्यार। प्यार। तो प्यार से नहीं रहूं तो का रावण के मरत ले धनुष बाण ला ताने च रहूं? हे भगवान, समझ नहीं पात रहे हों एकर बोले के मतलब ना। एकर बोले के मतलब ये है कि एक ठो तालाब में रहना, का मगर से दुश्मनी रखना। दुश्मनी करना। एक ठो गांव में अगर रहना है, छोटे से बड़े से हर कोई से ना, प्रेम व्यवहार से रहना चाहिए। वो इंसान के धर्म हरे। हाँ। भैया, मैं तो तोला साधारण समझत रहेंव गा, लेकिन सचमुच सोचे जाए ना तो ये तोर मति ह समुद्र है भैया, समुद्र है गा। समुद्र है भैया, समुद्र है गा। तले तो तोर डोंगा नहीं चले बाई। ए बाई, एकर चक्कर में रबो ना तो दोनों दोनों के समय बर्बाद होही। तय कहाँ जात हस तो तय चल, और मैं भी अपन काम में चलत हूँ। नारी नारी के महिमा ल कतक सुनावंव। नारी हवे देवी अवतार, नारी हवे देवी अवतार, नारी हवे शक्ति अवतार। जय हो। शक्ति स्वरूप हे, ज्योति स्वरूप हे, महिमा हे अगम अपार, महिमा हे अगम अपार। एक नारी सती के सोइया, तीनों देव ला गोदी मा खेलाइस हे। एक नारी हे सती के सोइया, तीनों देव ला गोदी मा खेलाइस हे। एक नारी हे सती सावित्री, एक नारी हे सती सावित्री, यमराज ला वो हराइस, प्राण पति के बचाइस। शक्ति स्वरूप हे, जय हो बाई। ज्योति स्वरूप हे, महिमा हे अगम अपार।